एही से बीपी के मरीज होई गइलू। मजा मिले ना मोटा की शरीरिया में, मजा मिले ना मोटा की शरीरिया में, हाँ शरीरिया में जवन मजा मिले पतरी कमरिया में। अच्छा तो तहरा पतरी कमरिया वाली चाहिए तो पतर किए के ढूंढत रह अइहर राती में तब तहरा के बताई। ना ना तू अब मोटा का ले आई, काजू ले आई, किशमिश ले आई, छोहरा ले आई, एक बोरिया ले आके रख देता नी। अब खा खा खाली मोटा, दाल भात तू छोड़िए दाओ ना काहे बढ़ल ह सुन बीपी बा बढ़ल